तू गेल गेल हो ली, कम तै कम अस्पताल में रह जा रे। कही थी मन्नै, मैं बेटी दो दिन हो गए तन्नै आड़ै, नहा लिए धो लिए जा। बोली ना माँ, शाम तै छुट्टी दे देगा डॉक्टर, हम ही जाओ बोले। एक बात बताऊं के तमने, इसी समझाए तो थोड़ी है। सारी हाण की कहाणी आच्छी कोनी होंदी है। समझा ली भाई, बेरा ना कौन सा फतूर चढ़ रहा सै, के मिलेगा इसने? आज ऐसा देही में जान ए नहीं, तो के मॉडलिंग, क्या बड़ जीवा मॉडलिंग। अरे भाई, टेम तो इसा आया रहा, किसने के कहा है? फोनां में दुनिया बढ़ रही सै, फोन नाश करवावैगा। साल दिन चक्कर आवे सै, बोले मैं वा बनूंगी, के बनेगी? इब कै दिन ये बन गई होगी। बाहर सा भुनण लग रहा सै हॉस्पिटल में। बता, पैसे लाग कर देही का नाश हो सै। इसकी माँ का के बिगड़या? काम थक गया। और देही में डंडाई होगी। रहने दे, वो सुनेंगे ये बारणा के बैठे, के कहूंगे, थारी तो आज दस चर चर चालू रहने की। भाई, तो सुना के कोनी। हाँ, तो बस तो फिर ही बे। अगर तो पीछे लगा है ना, जी दूसरे ने बेरा पाता सै। सब ने बेरा सै भाई। हाँ भाई, किसने कोनी बेरा? कहीं ज्यादा मुंह सुजा ले सै, हम तो फद्दू सां। गोडे रह लिए म्हारे दौड़ते। टूट रहे हैं गोडे, गोडे में सै के। माँ, एक काम कर ले। के करूँ भाई? 5 मिनट विश्राम करके ना, और रोटी बना दे, मन्ने जाना है उड़ै दुकान पे। भाई चल जिए, देखण के चाले हो रहे सै। बड्डी की तो भगवान सुणता कोनी, अर छोटी की सुण ली तो या गोली लेंदी हांडै सै। एक ही बात ने पकड़ी राखी के, रोटी घाल दे, काल की कोनी खा राखी, जी लिकड़िया जा सै, मैं तो सर पाट्या जा सै भाई। इसी भूंडी बास आवै थी दवाई की, मगज में चढ़ गई। ओहो, तेरा तो मगज सक दुकान है। एक काम कर लियो, अरे इससे बात कर लियो फोन पे। भाई रोटी ले आऊंगा, घर पे भी रोटी खा के दुकान संभाल ले। कर लूंगा भाई, उससे तो बात करनी ही पड़ेगी, नू ही काम चल रहा है। पीसे धेले की तो जरूरत पड़ेगी, कितने और लागेंगे? पर किमे लाग गए तो लाग गएंगे, तो हमें संभालो, मेरे पर ज्ञान ना धरया सै। ये फंडा समझ कोनी आंदा इनका, के चाहवां के नहीं। ये भी ना के बेरा, कितनी रकम लागे, कितनी ना। जी माँ उसको काम कर ले सै, यो करण का था यो काम किमे। ना लिया हाँ। गेर ले दे पे, पानी खुल जाएगी या। माए। तगाजे तै ले आए छुट्टी, डॉक्टर ने कहा था एक दिन और रह जाओ, तू भी घरां चलूंगी, घरां चलूंगी। आज देख। हॉस्पिटल में पड़्या पड़्या दूणा बीमार हो जाए आदमी। हो जाए बीमार, देख के उतरिए। पहले मैं उतर ल्यूं और दांव तार दूं, चल। आजा। चल आगे कहीं चल ले। अपने अच्छा बीमार हो रही है, अर नू बोले हॉस्पिटल में पड़्या पड़्या हो गया। बस इब फिर ओड़े भी ना डट रहा था, आड़े भी बोलण लाग रहा है। इसका काम के है, यो ही काम है बस। तेरे बड़े अच्छे काम सैं सारे। चल, चल। मेरा तो यो ही काम सै। गाल में तो डट जाओ तुम, गाल में हो रहे हो शुरू। छुट्टी मिल गई बेटी? हाँ बापू, आ गए। सुणै सै के? हाँ बेटी, ठीक सै के बे? हाँ, ठीक सूं बाबू। के बात, फिर इतनी जल्दी छुट्टी क्यों कर दे दी? जी कोन लाग्या माँ इसका उड़ै। क्यों? जी ने क्या मामा के जा रही थी? अगले चाल मेरा जी उखड़ गया। तो डॉक्टर कै जा रही होगी, ढंग तै क्यों ना ले ली दवाई? तो माँ इब ठीक सूं, बच रही हूँ, वो घर न हो जाऊंगी। भाई नू है, दवाई टाइम पर ले ले, परहेज तो परहेज हो सै। तो आड़ै हो जाई संभाल बाबू, कोनी अस्पताल में उड़ै। दो पाँव एक आड़ै एक उड़ै, बता के कराई बाड़ घरां रहा। अच्छा, ये कर्म ना करे रे, तो क्या नहीं ये दिन देखणे पड़े रे? तो माँ, थी भगवान ने। ये कितने कहोगे, उड़ै भी इतनी सुणाया ही तू, ये पूरे राह और ही सुणांदा आया ही ना, हैं? आधा माणस तो ना बीमार हो जाएगा। सुणन के तो बेटी इसने काम कर राखे सै, और सारी गलती तो म्हारे लगी सै। नाटी थी मैं, मखा रीना की बुआ की छोरी सै, भाई उसने ब्याह लिया ना, या ऐसो और की परी, दलियान दी छोरा हो गया उसका। फिर उसने ले आते, मन्ने ले आनी जरूरी थी? उसने क्यूकर ले आऊं? मेरा छोरा तो तन्ने फंडिया में ले रख्या सै। देख ले, तेरी वजह तो सुणनी पड़ रही है, और इब तू ना मेरी सुणदी, ना घर की सुणदी। अच्छा। अब बात सुण ले स्याणा, इसका बाप धोरै फोन कर। क्यों? इसी गोली लेण लाग रही सै, कदे न कदे या सुत्ती पाओगी और सारे जेल में पैर पीटेंगे। बुला दूंगा इसका बाप ने। बुला दे कोनी, फोन कर दे और नू कह आ जा। तो माई बाबू ने बुलाने की क्या जरूरत है? हाँ बेटी, जरूरत सै। ये भी इसने और बड़ा कांड कर दिया, बताई किसे ने? ये तो डॉक्टर ने बताई सै, जिद बेरा पाट्या सै, अक यो काम कर रख्या इसने। आ बेटी, किमे इसकै हो गया ना, कित्ते बड़न जोगे ना रहांगे। और ठीक कह सै तेरी माँ, इसके बाप ने बुला दूंगा। किम्मे कोन्या हो बाबू, आपकै भी वहम हो रहा है। किम्मे क्यों कोनी होवे? इब के था यो? किम्मे कोन्या होवे। कर दे फोन इसका बाप धोरै, और आ जाएगा। नू कह रोटी खांदा हो ना तो चल उरै आके करिए। देख लो ना माँ ने, बिना बात का बतंगड़ बनाण लाग रही है। बाबू ने बुलाण की के जरूरत है? अर थम समझ क्यों ना रहे? मन्ने मॉडलिंग करनी है, एक्ट्रेस बनना है, और उसमें चाहिए फिगर। अर जब बाळक कर लूंगी तो फिगर डामाडोल नहीं हो जागा? क्यों ना समझते थम? छोड़ दे इस मॉडलिंग का चक्कर में, अपना घर उजड़ जाएगा। घर बस जाएगा स्याणा अपणा। सोच के देखो, जब मैं सक्सेस होगी तो खूब पैसे होवेंगे, बड्डी सारी कोठी होवेगी। मेरे बहुत बड्डे बड्डे सपने हैं अर मन्नै सारे पूरे करने हैं। थम मेरा साथ दे दो बस। अर माँ, जब तेरे किमे नहीं समझ में आ रहा तो तू चुप रह। ये भाषण सुणा सुणा के दिमाग खराब कर दिया तन्नै। मेरे नू भी समझ में ना आ रहा मैं के करूं। तेरे समझ में ना आ रही, म्हारे समझ में आ रही सै। इसका बाप धोरै फोन कर दे ना, सारी उम्र जेल में चाक्की पीसांगे। समझा दूंगा माँ मैं। के समझा देगा? इब तो ना समझाई गई, अरे इब ना मानना। इतना कांड तो कर दिया तन्नै, ऊपर को गेली आया इसने। माँ, आराम करण ती कही है डॉक्टर नै इसती। आंदे तम सर पर चढ़ गए, चाले भीतर। ये ना करण दे आराम। फोन है। कद कर देगा? तो बैठक में धरया फोन, ठा ल्याऊं और कर दूंगा फोन, आ जाएगा इसका बाप। जा, कर दे फिर, चल्या जा। ढील किस बात की? कढ़वावैगी माँ तू जुलूस, मानै कोनी। बुला ले इसका बाप नै। जुलूस है। बुला ले। इसी शर्म आवै ना बेटा, तो कहणा मचा ले, यो कांड कोनी रचे। बुला ले। बुलाना तो पड़ेगा। लो, ये पार्क भी ठीक बनवा दिया है, झूले भी अच्छे लगवा दिए। बालकां सही मनोरंजन हो जाए, बूढ़े बैठे रहे हांडले बेचारे। यो किसका बाजै? हेलो। चौधरी साहब, राम राम। राम राम जी, राम राम। ठीक ठाक सो? हाँ, बस ठीक ठाक, आप भी ठीक सो ना? हाँ, बिल्कुल ठीक ठाक सां, अपनी सुनाओ। और हाजी गुजारा, मैं नू कहूँ था जी, एक बार घर नै आ जाओ और आप। घर नै आ जाओ, के बात, ठीक ठाक तो सै सब किमे? ना, नू सारे ठीक ठाक सै, फिर किमे काम सै जी। अच्छा, तो आप मार दो चक्कर, घणे दिन हो गए, मिल भी जाओ, हाँ। मैं भी चक्कर मारूंगा जी, टेम सा को लाग, किमे खेती बाड़ी वाला काम, किमे घर घर का, टेम सा लगा के मैं आऊंगा, अरे तो आप आ जाओ। कोई इमरजेंसी सै के? कोई इसी उसी बात हो तो बता दो। ना, इसी बात तो के होती ना, फोन बता दियो, फिर आड़े बोला बतवावांगे, आड़े बता दूंगा जी। चलो ठीक सै, आऊँ हूँ मैं। ठीक सै जी। ठीक है जी। राम राम जी। राम राम जी, राम राम। के बात होगी भाई इसी? चौधरी का फोन। आज तो लोग संगर लिया तड़के तड़के, और सुथरा भी लागे है। कित की तैयारी बैठा रहा है? अरे थुथकारा घाल दे, टोक लाग जाएगी बिना बात की। कित जा, बता तो दे। कपड़ा ल्याण जावां हाँ, आगे सीजन आण ला रहा है, स्टॉक हो रहा। तो पागल हो रहा है के? आज मत जावे, कल चला जाइए। क्यों? वो काका आण लग रहा ना, तमन्ना वाला बाबू, काल तो आण नहीं पाया, ते तड़के बाबू बात करदा सुना था, नू कह था भाई इब आऊँ हूँ, तो घरां रह लेते, इब कोई तो होना चाहिए। माँ बाबू का तो वहाँ मथन गरम हो रहा है, समझाण खातर भी तो चाहिए कोई। गरम दिमाग तो ठीक हो रहा है, इनके लक्षण इसे हैं, लेकिन एक बात सुन, माँ बाबू है ना, अपने आप बात कर लेंगे। बड्डे होंदे सै आंदे, छोटे ने चौधरी नहीं बनना चाहिए। एक बात बता, इन अच्छा काम करे है यो? गुस्सा तो सच्ची हो रहे हैं। ना, काम तो गलत ही करया है, बाकी तमन्ना ने भी सोचना चाहिए। इतना अच्छा परिवार थ्या रहा है, शराफत का नू फायदा नहीं ठाना चाहिए। इब एक बात बता, 5-7 साल हो गए अपने ब्याह ने भी, मेरा बालक कोनी होए, पर आज ती माँ ने कदे भी नू कोनी कही, बालक ना होए, बाहर लुगाई बात बनावे हैं, के हो रहा है, डॉक्टर का दिखा ले, झाड़ फूक करवा ले, हैं? अरे इसने भगवान ने दे इतनी बड़ी खुशी, हाँ, इस पे ले भी ना गई। एक बात बताऊं के, इंसान जिंदगी में है ना, नाम कमाना चाहो है, धन दौलत कमाना चाहो है, किस खातर है? कि मेरा परिवार सुख और शांति तै रहे, मेरा जीवन भी अच्छा बीते। ये तो आपका जीवन में नुकसान पहुंचाने ला रहे हैं। अरे बोले, बस हमारा तो नाम होना चाहिए, तो हमें ही नहीं रहोगे, नाम किसका काम आओगा? स्याणा, सबकी अपनी अपनी सोच हो है, या के बेरा की ढाल सोचण लाग रही है। तो कोई बात। म्हारी अपनी है, तो चला जाओगा तो कहा सुनी होगी तो दिक्कत नहीं बढ़ जाएगी? यार एक बात बता, लोग लुगाई में रहे, माँ बाबू रहे, चाह पानी देने में तू रही, थोड़ी बहुत तू समझा दिए, मेरा के काम बता बीच में? इस तरह के बेरा कहंदी देखा है, यो लायरा गंजा माथा आला बीच में बोलना, यो क्यों बोला है? कोई ना, बड्डा के बीच में तो मैं बोल दी के अच्छी लगूंगी, पर जाए आओ आप, सही कहो, माँ बाबू संभाल लेंगे। तो पंठा ने तो जचा लेता खसम है। नाड़े छोड़ गया, 1000 रुपये क्या रखी है, जगह पर धर दिया कर। देखा ना, सारी नलकी का नाश हो गया। चलो, चलो। चौधरी आया है। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम। लो जी, बैठ जाओ। बैठो जी। और ठीक ठाक हो जी? हाँ, ठीक ठाक। राम राम काका। राम राम भाई, ठीक सै भाई? और जी, ठीक सो ना? हाँ, बिल्कुल ठीक ठाक सां जी। आप बताओ, आप ठीक सो ना? हाँ, हम तो जी ठीक सां। फिर जो किमे हो रहा है, वो तो ठीक कोनी ना? के बात होगी? न्यू मैं चौधरी तै पूछूं था कि बात सै वा बता दो। मेरै आप चिंता होगी थी फोन सुण कै, मखा इसी के बात होगी कि भाई चाणचक धणी बुलाया? बात तो जी इसी सै। वो भगवान नै राम राम, जिंदा। दिन चढ़े थे, अर वा गोली लेके बैठ गई। ये बात के अच्छी सै? गोली लेके बैठ गई? अर जै तड़के किमे हो जाए ऊंच नीच, तो के कहो रे, सासू रांड थी, के जमाए लखण कोनी था के? ये अस्पताल में ले आए हैं जी, हफ्ता लग गया। कोई बात ना चौधरी साहब, मैं गलती मान लूँ उसकी ओर तै, समझा दूंगा मैं उसनै। असल में तो बिन माँ की सै, करूँ के? बाबू, मेरी माँ तो इसी होए रही थी, तू भी लग गया। खुदा न खास्ता, इसा किमे हो जाए यार। बेटा, ये ठीक कहैं, गलत कोन्या कहंदे। आदमी नै सोचणी चाहिए सारी चीज। करणी तो भगवान की सै, के बेरा के करै, किसे कै ना सै, वह तो न्यू रोवै सै, अर किसे कै भगवान दे दे सै, उन्नै न्यू बाळकां की कदर कोनी। किमे चाह पाणी तो पी लेण दे माँ, आंधी लागी सिटने हे देण। राम राम बाबू। राम राम बेटा, उरै नै आए। भाई, बताणी भी जरूरी सै, ना बताओ फिर चौधरी नै सोचैगा मेरा कोन्या कानां में काढ़ी। ना, ठीक बात सै चौधरी साहब, आपने तो मेरी इज्जत राखी, आपने बता दिया चीज पहले। हाँ बेटा, के सुणन लाग रहा हूँ ये? बाबू, आपनै तो बेरा ही है, आपनै भी बताने की जरूरत पड़ेगी के? बेटा, जरूरत तो कोनी पड़े, लेकिन इंसान नै अपणे जीवन में सब किमे करणा चाहिए। ठीक सै, तेरा ये शौक था, अरे ये तो इसे भले माणस। नहीं बाबू, पूरा कित होया है? पूरा होगा जब पे थाह में जाओगा। अरे तो बावळा बेटा, तेरा शौक सै नहीं हो। अरे ये तो इसे भले माणस सैं, कोनी नाटते न उस चीज नै। लेकिन जिस टाइम बाळक ब्याह जा सै ना, ब्याह तै पहले और किमे हो, अर ब्याह पाछै और किमे हो जाए, उसनै गृहस्थी देखणी पड़े है अपणी। तो बाबू, बाळक की तो बात सै, मैं न्यू कहूँ, मन्नै थोड़ा सा टाइम दे दो, बस दो एक साल का, घणा सा टाइम कोन्या मांगती मैं, पर बेरा ना क्यों समझ में ना आवै। बेटा, भगवान का प्रसाद हो सै यो तो, और टाइम पर जो चीज हो जाए ना, वो ठीक ही हो सै। आप तै या उम्मीद ना थी बाबू कि आप भी आके या ही बात करोगे। मैं तो न्यू सोचण लाग रही थी, इन्नै समझा के जाओगे। समझाण की बात या है सै बेटा, जिस छोरी का ब्याह हो जाए ना, तो उसके दो घर हो जाए हैं। उसका असली घर तो सासरा ए हो है। तो जो ये तेरी मानण लाग रहे हैं, तन्नै भी इनकी माननी चाहिए बात। चौधरी साहब, बहू में और बेटी में मन्नै कोई फर्क कोनी। खाण तै, पीण तै, ओढ़ण तै, पहरण तै मन्नै क्यां तै नहीं रोकी। अर लुगाई की मन्नै कहंदी कोनी होंगी, फिर मेरै कोई फर्क कोनी। इसनै यो काम करया सै ना, इसतै मेरे दिल पै बहुत ठेस पहुंची सै, मेरै बाकी कोनी। अरे क्या बड्डी सै, 7 साल हो गए, भगवान इसकी तो सुणदा कोनी। अर इसकी सुण ली थी, मन्नै न्यू ए कही थी, अक बेटी कोई बात कोनी, मॉडलिंग करै है तो तू कर ले, ये जाम के तू इसनै दे दे, या पाळ लेगी। इसमें तो चौधरी कोई गलत बात कोनी थी। ना चौधरण, इसमें तो कोई गलत बात कोन्या। हर एक माँ बाप सोचै है अक उनके घर में बाळक हो, हम भी खिलावां। बस आपकी भी तो उम्र बीतण लाग रही सै, और कौन कौन चाहंदा अक घर की वंश बेल आगै बढ़े। यही तो बात कहूँ चौधरी, फिर तमन्ना कै समझ में ना आ रही। बस एक ही फतूर चढ़ रहा सै, मेरा फिगर चाहिए सै। मन्नै तो मेरी देही चाहिए सै, बाळकां तै बढ़ के है के ये फिगर? देख ली बाबू, बात तो इब्बी समझ में ना आई, अब मैं के कहणा चाहूँ हूँ। बात बेटा तू समझ इनकी, अक ये कहणा के चाहवैं हैं, इनकी भावना के सै, ये गलत कोनी सोचते। बाबू, इन आला काम तो 2 साल बाद में भी हो सकै है, लेकिन जब मेरी 2 साल निकळ गई ना, तो मेरा काम दोबारा कोनी होवेगा। बेटा, जिंदगी में सारा टाइम एक सा कोन्या होंदा, आदमी नै समझौता भी करके चालणा पड़े है जिंदगी तै। बाबू, एज उम्र भी होवे है। तो मैं जाणू हूँ सारी चीज, एज उम्र भी हो सै, लेकिन काम सारे करणे पड़े आदमी नै, और करणे चाहिए वह चीज। तो टाइम पै अच्छे लाग्या करें। टाइम पै हो रहा बेटा अच्छा, जो तेरे सासू ससुरे कहे है ना, उस चीज नै मान तू। रखी सास है इनका दिमाग, मेरा बाबू का और बदल दिया। नहीं, खुद ही कोर्स करवाणिया है, खुद ही बताणिया सारी चीज। हाँ, तो बेटा मैं बताणिया हूँ, तो उस टाइम तू कुआरी थी, मन्नै तो कोई कमी छोड़ी, और कुआरी नै भी छोड़, तू रे ब्याह राखी, इन्नै कोई कमी छोड़ी आज? हाँ, तो फिर ये पहले नाट जाते, हमनै तो बाळक ही चाहिए, बाळक जामण की मशीन ले आते, फिर जरूरी था मॉडल ल्याणी? तो बेटा हर एक चीज करणी पड़े जिंदगी में, ठीक है? या जिंदगी मॉडल, यो जिंदगी कोन्या काटे, आखिर में आणा उठै पड़े है इंसान नै। थम हो लिए सारे पागल, और मन्नै और करके छोड़ोगे। हाँ। जिद्दी पकड़ ले चौधरी साहब। कोई ना चौधरी साहब, इस पर अगर किमे गलती होई, मैं माफी मांगू हूँ, बाळक सै, समझ जाएगी। और चौधरण, थम भी इसनै बाळक की ढाळ समझाओ। और बेटा, मैं तेरे तै भी कहूँ, इन्नै अच्छी ढाल समझा दे, मान जाएगी, इसी ना है। एक बार हठ पकड़ेगी, आराम तै कहोगे तो मान जाएगी या। हाँ काका, आप भी टेंशन ना ल्यो ज्यादा, हम समझावांगे अर समझ जाएगी, इसी बात कोन्या, पागल थोड़ी है या। चौधरी, मेरा पेटा ना भर रह्या, या कल फेर ले ले गोली, मैं किस तरह मान लूंगी? अक या समझायोड़ी मान जाएगी? अर या भगवान ना खुदा ना खास्ता या मर ज्या, आप तो हमने ठाके जेल में गेर दोगे। ना ना चौधरण, किसी बात करो हो, मैं अर थमने जेल में गिरवा दूंगा, इसा कदे भी कोन्या हो। अर इब कै या गलती करे सै तो थम तो उसकी माँ के बराबर सो, दो मारियो कान नीचे। नरसिंह नू कहण नहीं आओगा कि थमने छोरी को मारी क्यों सै। जी गलती करेगी तो उसने सजा मिलनी चाहिए, चाहे इसमें मेरा बाळक हो चाहे किसे का हो। चौधरी साहब, मन्नै तो आपतै या ही उम्मीद थी। ना जी, आप नू कहा बाळक के कर दे, आजकल इसा टेम सै। ना ना, इसा किमे भी ना करे, वा समझदार सै, बस थोड़ा सा जिद्दीपणा पकड़ ले। रोटी पाणी। रे ना, रोटी। होका भरूं। होका भर दे भाई। और आगे क्यों बैठ गई इब? और के करूं? किस तै बात करूं नीचे, किस धोरै बैठूं? सारे कन वा एक बात सै। अर मेरे तो नू समझ में ना आ रही, चल उनकी छोड़, बुद्धि भ्रष्ट हो रही है। तेरी बुद्धि पे पत्थर पड़ गए के? कित जा रहा तेरा दिमाग, बोलता क्यां तै कोनी तू? फिर कुछ गलत थोड़ी कहवे हैं। पर गलत ही है, मन्ने मेरा कैरियर चाहिए, मन्ने जो मुकाम हासिल करना है उड़ै तक जाण तो दे। पहली सीढ़ी तय ना करी है जै पहले रोणा पड़ गया। यार, तेरे भला खातर कहे हैं सारे, ये बार बार गोली लेण तै। अच्छा, बाळक पैदा कर रहा, मेरी भलाई है, हैं? ये तू बार बार गोली लेवै है ना, इनका नतीजा बहुत बुरा लिकड़ेगा। ठीक है, तन्नै भूंडी लाग गई ये बात। शादी हुई जब तन्नै वादा करया था ना, मैं तेरे सारे सपने पूरे करूंगा। ये घर के सपने पूरे कोनी होण दे मेरे, न्यारा हो जा। आज तक एक बात कोनी मानी है मन्नै तेरी। अर सर, मेरी या कंडीशन थी, मैं न्यारा नहीं होऊंगा। हर बात की हाँ भरण में बात पूरी कोनी हो जाया करे, बात माननी कोनी हो जाया करे, उसने कामयाब भी करे। मेरा आगे मेरा जिसा, उन आगे उन जिसा। तो फिर सुननी तो पड़ेगी। क्यों? इब स्यामी हो जाऊं मैं? माँ बाबू के स्यामी हो जाऊं के मैं? तो मन्ने गलती कर राखी है के? गलती तो करे राखी है, मानदी कोनी। गलती भी करे राखी, मानना कोनी। कौन सी बात ना मानी? ये बाळक आली बात तेरी मेरी हो ली थी ना, आपने के कही थी? हाँ ठीक सै, जब कर तू कहोगी नुए होगा। जब तो बड्डे बड्डे फार्म भर दिए, इब ये फार्म पाड़े कोनी जा रहे। तो यार, इब नू देख ले, कै साल हो गए। कै एक भी साल होए हो, मन्ने ना बेरा। मैं पहला सक्सेस होऊंगी, मॉडल बनूंगी, उसके बाद बात करिए बाळक की। और दूसरी बात, अगर तेरे घर के आगे खट्या नू कोनी हो रहा और मेरा दिमाग नू ही बंड रखेंगे ना, तो न्यारा हो जा। तेरे तो खामखां फितूर बढ़ रहा है मॉडल आला, थोड़े दिन का चोचला है यो, ठीक है। ले, मतलब ये टीवी में आवे हैं बड़ी बड़ी एक्ट्रेस, ये नू ही पागल हो रही हैं। इतना लंबा करियर कोनी इसमें, मान जा। क्यों कोनी लंबा करियर? अरे बाळक तो ही सुखी पावेंगे, उनने किमी करण की जरूरत कोना पड़ेगी। इससे बढ़िया तो यार तू नौकरी की तैयारी कर ले ना। क्यों कर लूं नौकरी की तैयारी? या भी एक नौकरी बराबर ही है, तैयारी करण लाग रही कै दिन की। मेरी मेहनत नू ही जाया होण दूं। दूसरी बात नू बता, मैं किमी गलत करूं के? तू हमेशा मेरे साथ रहे, अगर मैं बाहर जाऊं तो भी, घर में रहूं तो भी, फोन भी तेरे धोरे रवे है, सारी चीज तेरे धोरे चाले है, और फिर भी तेरे धोरे ये बात सै, क्यां खातर है? और तू खुद बताया करे मन्ने ऑफिस से आंदी आणी, अक मेरे दोस्त नू कह रहे थे, यार भाभी जिसी तो कोई लुगाई ही कोनी, म्हारी देख क्यूकर हो रही ही। अर बाहर आला की तो छोड़, घर में ही देख ले, तेरी भाभी कितनी बड्डी लगावे तू मेरे तै, एक महीना बड्डी है अर फिर भी देख ले क्यूकर दिखे है। मानूं तेरी बात, गलत कोन तू, ठीक है, ठीक करे, लेकिन समाज के गेले भी चलना पड़े है, वंश बेल भी चलानी है। इब घर की बातां में यो समाज आ गया, समाज खाण ने दे के जा है के? अरे एक दिन बीमार होकर देख लियो, कोई सा ही मत कमाओ, दिखा देखूं कुण सा पड़ोसी थमने रोटी दे के जागा और कुण सा रुपया दे के जागा। अरे तू फिर एक बाळक करके दे दे इन्ने, टाइम पास हो जा बूढ़ा बूढ़ी का भी। समझ क्यों ना रहे, बाळक करण ते मेरा स्ट्रक्चर बिगड़ जाएगा। इसी कोनी रहूंगी मैं, कोई मॉडल कोनी बनावे मन्ने। जो बात कही है ना उस पर ध्यान दे ले बस, मेरा दिमाग खराब ना करे। ठीक है, तू ना समझिए, हम समझ लेंगे सारी बात। ठीक। गेले गेले रहिए मेरे, मैं जाऊं तो जाइए, ना जाऊं तो मत जाइए। किते सुख शांति ते ना रहण दे। क्या है? बता ना। मेरे दे। पॉजिटिव। माँ! पागल हो रही है के? माँ तै बताण की जरूरत है, किसी तै बताण की कोई जरूरत नहीं है। के बात बेटा? किमे बात कोनी माँ। न्यूए करै, चिल्लावै, न्यूए पागल हो रही है। माँ, दादी बनण आली है तू। हैं? हाँ, प्रेग्नेंट है या। या है प्रेग्नेंट। ऐ क्यों बकवास करण लग रही है? तो तू क्यों बकवास करे है? माँ, तमन्ना के। ए माँ, झूठ बोल रहा है, तन्ने पागल बनाण लाग रही है या, और तू इसकी बातां में आ जा है। देख, फालतू बकवास ना कर। मेरी बात सुन ले, माँ अनपढ़ है ना, तो इसका मतलब यो कोनी तू इसके मजाक उड़ावेगी नू। ये तो के चाल रहा सै, या सै, वा सै, के बेटा? तमन्ना, माँ इब चेक करके आई है, देख, मन्ने देख्या अर दो निशान आ रहे हैं, प्रेग्नेंट है या। अर मेरे तै न्यू कह थी अक माँ तै बताण की जरूरत कोनी, बेरा नहीं फेर के चाल रहा है दिमाग में। के बात बेटी? ओहो, या बता दी तो मेरे तै सवाल जवाब, मेरी बतायोड़ी का कोई वैल्यू नहीं। तो माँ, एक काम कर ले ना तू, तेरे बेटे ने कह दे हरीश ने, वो चेक करवा आवैगा डॉक्टर के जाके, दाऊ तसल्ली हो जाएगी। सही है। हाँ। पाड़े बिना कोन छोड़ूं। के करण लाग रहा सै? अरे इसमें की प्लास्टिक लिकड़्या। अरे छोड़ ना प्लास्टिक ने। मैं न्यू कहूँ सूं, बहू के दिन चढ़ रहे सै, और घर ने भी चेक करया सै, घर ने भी सही रिपोर्ट आई, फेर मन्ने ना घर आली तसल्ली कोनी मानी। अर इसने बयानी भेज्या सै, न्यू बोल्या, माँ, तू दादी बनण आली सै। चोखा करया, भगवान ने सुनी, अच्छी बात सै। फिर एक बात और सै, फोन करके इसके बाबू ने बता दे, कदे न्यू बहू गोली ना ले ले, अर मन्ने फिर बर्दाश्त ना कर सकूंगी मैं। किसी पागल बात करे सै, ये तो इसका बाबू बुलाया था, ये न्यू कह देंगे, देखी, बार बार अच्छा थोड़ी लागे सै। समझा जाएगा ना स्याणा, 9 के 9 महीने मेरी आँख्यां के आगे देखणा चाहूँ मैं, बस मैं तो इसकी सेवा कर दूंगी और पाणी का गिलास भी ना ठाण दूँ। ले, तू ना माने तो फोन कर दूंगा। समझा जाएगा ना तो मेरा पेटा भर जाएगा और उसका भी तसल्ली हो जाएगी। हाँ, ठीक सै, वो तो दिन दिए सैं बावली के। माँ बाप का तो फर्ज है समझाण का, आगे परमात्मा जो चाहे वो होगा। तो फिर कोन ले रहा के फोन? फोन तो चार्ज लगा के आया था, और तो लिया आऊंगा, कर दूंगा। तने 20 बर कह रखी है, गोज में रख्या कर, के 24 घंटे चार्ज, ले कित लगा रखे, ले मैं ल्या दूँ काढ के। बैठक में मैं कर दूंगा तेरे गेली चाल के। और फिर न्यू करिए, बहू खातर किमे घी का दूध चोखा बांधिए, फल फूल दिखा। थम तो इसी बात करो स्याणा। और के? जण बहू मन्ने बूढ़ी लागे सै। अरे मेरी जान तै ही प्यारी लागे सै मन्ने। तो बाकी तो न्यू को बूढ़ी लागे सै। आ जा। कित जागा नी ने, उल्टा आज तावळा सा। आड़क। तू तावळा आ जा। यो के चाल रहा है घर में? इब मेरा बाबू फेर दोबारा क्यों बुलाया? तो यार, मेरे ऊपर क्यों राशन पाणी लेके चढ़ रही है? घरक्यां ने बुलाया, मन्ने थोड़ी बुलाया है। हाँ, तो जिंदगी मेरी है, उस पर अधिकार के तो तेरा है, के सिर्फ मेरा है। तीसरा तेली कौन? मैं ना चालण दूं किसे की भी। बावली, तेरा बाबू तीसरा तेली है? बाबू की कोनी कहती मैं, सारे की कहूँ हूँ मैं, एकल्ला का नाम कोनी लिया मन्ने। तेरी सुणूं, घरक्यां की सुणूं? मेरी सुण मेरी, सात फेरे लेके मैं आ रही हूँ, वचन मन्ने दे राखे हैं और वादा भी कर राख्या है, पूरा करण का टाइम आ गया है, मन्ने ना बेरा इब। वादे तो तन्ने ही बहुत घणे करे थे, तन्ने ही वचन दिए थे कि तेरी सब बात मानूंगी, लेकिन टाइम के अनुसार सब बदल गई तू भी। क्या बदल गई मैं? एक आधी बात तो इसी बता दे जो मन्ने नहीं मानी हो। कहण लाग रहा यार मैं, एक बालक कर ले, तू मानदी कोनी। या बात मानण की है? नू सोच ले, बड्डा भाई कान लखा ले, उसका तो होंदे कोनी, अपना आस जागे है, उन्हें तो खराब कर दे है। मैं क्यों खराब करूं हूँ? बता, उनका करोड़ा वे भुगतण लाग रहे हैं, मैं क्यों भुगतूं इनने? मैं क्यों झुकूं? मैं क्यों बळूं आग में? अरे उन्हें तो परमात्मा ने सुत्ते कोनी बिठाया उनका तो। किमे न किमे गलती कर राखी होगी। किमे को गलती कर राखी ना। पिछला जन्म का करोड़ा आगे ही आया करे, वो भुगतण लाग रहे हैं, पर मन्ने मत ना पीसे, मैं नू ही समझाण लाग रही हूँ तन्ने। करने तो हैं आप्यां ने बालक, क्यों इतनी बड़ी बात बना रही है? कर ले टाइम सर। जब टाइम आवेगा ना, तो मैं अपना आप बता दूंगी, पर उससे पहले मेरे तो कोई नहीं कहेगा किमे भी। लास्ट बार बता रही हूँ। खबरदार है बेटा, जै इब का गलत कदम ठाया है तो। चुप क्यों है बेटा, बोल। सारयां के बीच में बता के बात सै। बाबू, मेरा दिमाग ना फिर रहा, बार बार मैं एक बात बताए जाऊंगी। बेटी, घणा टेम ना मांगदी, बस 9 महीने मेरी आँख्यां के आगे बीतणे चाहिए। हाँ, सही है, 9 महीने पेट में रखूं, 9 महीने उसने दूध पिलाऊं, गए मेरे तो 2 साल। ना ना तमन्ना, तू इतनी भड़क ना लेवै, हम आप पाल लेंगे। बस या 9 महीने आली खूब बात है ना, बस या तू कर दे। सुण ली बेटी, इब तो सारा परिवार तेरे साथ सै। जब मेरी बेटी सै तो मेरी बात मानेगी बेटा, मन्ने भी तेरी आज तक सारी बात माननी सै ना, बस एक बात मान ले मेरी यार। थम सारा नुए चाहो हो? हाँ, यह चाहो हाँ हम सारे। इब भी देख, खामोश सै छोरी, बोलै कोन्या। ठीक सै तो टाल कर दूंगी मैं तो, तोड़ लूंगी अपने सपने। सपने तोड़न की कौन कहवै है, पागल है? मन्ने बेरा है, पर मैं इस बार में कोई बहसबाजी ना करना चाहूँ। थारी बात मान ली ना। तो टाइम का जांदे बेरा ही कोन लगदा, नू लिकड़ जाएगा टाइम 9 महीना का। ठीक है बेटा, एक चीज की डेट टिक जाए ना, तो टाइम जांदा ए दिखे है। और चिंता मतना कर, तेरे साथ सारे घर आले सैं। ठीक है सै बेटी, कर दे यो फर्ज पूरा, कर दे सासू की आत्मा सीळी। पार तेरी ना पे लेवेगी, बस तू जाम जाम दे। तो इब कह तो दी माँ, इब कुकर हाँ भरूँ, मेरे तो नू समझ में ना आ रही। ठीक सै चौधरी साहब, इब नहीं करे किमे गलती। कोई बात कोनी जी, आप नू ही बुलाए थे। तेरी चौधरण नू बोली, मन्ने तो डर लागे कुछ डर, चौधरी ने बुला ल्यो, समझा जाएगा इसने। पर चौधरण, इसकी माँ होवे तो इसने और अच्छी तरह समझा दे। इस मन तो जिसा आवै था, उसी समझा दी। बाकी थम इसकी माँ के न बराबर सो। चौधरी साहब, बस इब तो धूमधाम तै प्रोग्राम करांगे। अरे बुलाए सैं, न्यू ना बुलावां। छुच्छक लेके आई है अपनी बेटी का। लो, मेरे ती दे दो, मैं कर लूँ। कर दिया मन्ने साफ, तू रहण दे। अर तन्ने तो मैं कहूँ थी, भीतर आराम कर ले। ये ऊपर टांड पर टेकणे हैं, टिकवा दूंगी आज। तेरा जेठ आओगा जो ना कह कना। मेरी बात सुन तमन्ना, मेरे तै दे। सारे हाण ना नू मुरझाई मुरझाई ना रहा कर, हंसू हंसू रहा कर। जिस तरह माँ रहेगी ना, उसा ही असर बालक पर पड़ा करे। या चीज़ मैंने सुनी है, तो ज्याते तन्ने कहूँ, सारी हाण नू बुझी बुझी रहेगी, ना ढंग सिर खांती, ना ढंग सिर पींती, हैं? के बात सै, क्यां की सोच हो रही है तेरे? ना ना, किमे बात कोना, बस थोड़ा सा नोए हो जाए। इबे तो 3 महीने हुए हैं, 5 महीने तो पूरे पड़े हैं, और छठे में तो किबे भी हो सके है। ज्यां मारे कहूँ हूँ, टाइम नू ना लिकड़ै, हंसती रहा कर। सही कहो। इब तो थम खुश हो ना? हाँ, सारे खुश हैं। और पागल तू भी खुश रहा कर। तन्ने बेरा है, माँ बनना ना एक औरत का सपना होया करे। यो सपना मेरा तो इतनी भगवान ने पूरा करया कोनी। बेरा नी के सोच राखी है मेरे नाम की। तो तन्ने या खुशी मिलन लाग रही है ना, उसने राजी राजी अपना। पागल, मैं तो या बात कहूँ तन्ने। तो मन्ने अपना तो रख्या, इब जी सा ही रहवै है तो मैं के करूँ, इसमें मेरी गलती थोड़ी है। हाँ जी, जा तो हो जाया करे, कई ढाल के उतार चढ़ाव आओगे, उल्टी भी पड़ेंगी, खुश रहने का भी जी करेगा, दुखी होने का भी जी करेगा, है ना? और एक बात बताऊँ, किमे खान पीन का जी करे ना, तो मेरे तै बता दिए, किमे बनाने की चीज़ होगी तो बना दूंगी, ना तो मंगवा लूंगी तेरे जेठ ने कह के ना, है ना? ठीक सै, काम बता दो मन्ने। तू काम करेगी के? हाँ, कर लूंगी। ना ना, माँ छो में आओगी और काम करने की तन्ने जरूरत कोनी। घर का मोटा मोटा तो मैंने करे लिया, बस ये डेगची आड़े पड़े थे, ये पानी पुनी तो नू है, सप्लाई का आए जा है। तो कुछ कोने होवे। डॉक्टर तो वही रेस्ट बता दे हैं। हमने रिस्क ना लेना, पागल हो रही है तू। भीतर जाकर आराम कर ले, आप धरवा दूंगी ना। चल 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 अपने कमरे में। नया नंबर तै फोन। हेलो। हेलो, तमन्ना जी बात कर रहे हैं? हाँ जी, आप कौन? जी, मैं डायरेक्टर साहिल बात कर रहा हूँ, मुंबई से। मुंबई से? जी, आपका पोर्टफोलियो हमारे सामने आया था, तो मूवी के रिगार्डिंग आपसे बात करनी थी। सर, मतलब मैं? हाँ जी, आप सिलेक्ट किए गए हो, आपने ऑडिशन वगैरह दिए थे ना पहले? हाँ, हाँ सर। तो हाँ, तो फिर अभी मूवी के अंदर आपको लिया जाएगा। तो ये प्रोसेस सिलेक्टेड हो। ये कब का है सर? अभी देखो, पहले आप अगर हो इस बात के लिए, तो हम आगे आपको प्रोसीड करते हैं। अभी मई चल रहा है, तो हमारा ये फाइनल हो जाएगा, मूवी की शूटिंग स्टार्ट हो जाएगी जुलाई से। हाँ सर, मैं एग्री हूँ। देखो, एक बार आप बात कर लो, क्योंकि एक बार आपने एग्रीमेंट करवा दिया, तो उसके बाद आप मना नहीं कर पाओगे। देखिए सर, कंप्लीट नहीं हो जाते हैं। हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल एग्री हूँ सर, और फैमिली भी मेरे साथ में है। चलो फिर अच्छी बात है। देखो, हम आपको बजट भी अच्छा देंगे। क्या कुछ पेमेंट रहेगी सर? पेमेंट में मतलब अगर आप इस मूवी के अंदर काम कर रहे हो और पूरी मूवी का हम पैकेज बना के देते हैं, जैसे इस मूवी का जो आपके लिए रखा गया है, वो अभी 45 लाख रुपए का रखा गया है। 45 लाख रुपए सर? जी, क्योंकि 5 लाख रुपए का वो टैक्स वगैरह कट जाएगा ना, वैसे 50 लाख का था। अच्छा, ठीक है सर, मेरी तरफ से डन है। और जो भी प्रोसेस है, कब का क्या शेड्यूल है, वो आप मेरे को व्हाट्सएप कर देना। ठीक है, एक महीने वो शूटिंग चलेगी, एक महीने की पेमेंट लगेगी आपकी। ठीक है सर। ओके तमन्ना जी, thank you. This call will be recorded. किसका फोन आ रहा था? हैं? हाँ। किसका फोन आ रहा था? फोन आया था मुंबई ते, डायरेक्टर का, मूवी खातर। मतलब मैं सेलेक्ट होगी। तो और तो और सुनो, एक महीना की 45 लाख, मतलब एक महीना में अपने धोरे 45 लाख रुपये आ जाएंगे। और अगर मैं 2 महीने काम कर लूँ तो करोड़। करोड़ का मतलब समझ रहे हो आप? इन 45 लाख रुपया ने देख के अपना होण आला बालक तो ना भूले। स्याणा, किसी बात कर रहे हो आप? बालक तो फेर भी हो जाएगा, पर मूवी का ऑफर मन्ने दोबारा कोनी मिलेगा। फिल्म मतलब कितनी बड्डी चीज होवे या, और जिस चीज खातर मैं सारी जिंदगी होगी लड़ती आणी, इतनी मेहनत करी है, उसने कामयाब करण का दिन आ गया। बस आप मेरा साथ दे दो, फिर बाद में जो कुछ कहोगे ना, वो मन्ने सब मंजूर है। पागल ना हो तू, समझ कुछ। इंसानियत नाम की चीज है या नहीं तेरे में? आप समझण की कोशिश करो, फिर आखिरी इच्छा है बस या मेरी, या पूरी कर दो, फिर मैं कुछ भी ना मांगू जिंदगी में, सच्ची कसम तै। तो के तेरी आखिरी इच्छा है? तने इन फिल्मां के चक्करां में, इस मॉडलिंग के चक्करां में कितना पाप कमा लिया, कै बालक गिरवा लिए, और फिर देश गिरावे है बालक, जिसने नहीं करना होंदा वो गिरावे ही है। बहुत, ठीक है, बड़ा पाप है यो। मैं मानूं पाप है, लेकिन उसका कोई सॉल्यूशन तो कोनी ना। जो चीज कहण लाग रही हूँ उस पे ध्यान दो ना, फालतू की बात आप क्यों जाण लाग रहे हो? फालतू बात नहीं सुननी ने, एक बार कह दी ने तो कोन जाणा। ठीक सै, जै तू अपनी जिद्दी पड़ रहा है तो मेरी भी बात सुन ले। जै मैं नहीं गई और मेरा यो वक्त हाथ तै निकल गया तो बालक मैं भी कोनी करूँ, फिर चाहे कितना ही आंगा लगा ले। तेरा जो नशा है ने, जिस दिन भी उतरेगा ने, पछताओगी। घर परिवार कुछ भी हाथ में कोन रहेगा। अरे यो बालक जामण का टेम है, ये गोली खा खा शरीर खराब हो जाएगा तेरा। हो लिया ज्ञान भतेरा, इतना ही ज्ञान सै तो जो मैं कहण लाग रही वो कोनी जाता तेरे भेजे में। इस भेजा में सही बात जाया करे, कचरा कोन जावे, कचरा बण के ना सोचे। और रही दूसरी बात सुन, मान लिया एक टाइम पर तेरे धोरे पीसा हो जाएगा, लेकिन यो परिवार नहीं पाओगा। और गरीब आदमी ने परिवार तै बढ़ के कुछ नहीं होया करे। एक महीना में ही परिवार किते चल्या जागा? एक महीना की बात कोनी, जो बच्चा इब ती पैदा भी नहीं होया है ना, उसकी जिंदगी खत्म करने की सोच रही है तू, कितनी बड़ी बात है या। चल ठीक सै, तेरी बात बड्डी कर ले, मेरे बाबू धोरे फोन कर दूंगी मैं, और जै उसने हाँ भर ली, फिर मान जाएगा? क्यों पागल बात करे तमन्ना, कुकर भर लेगा हाँ? मिलाऊं फोन? फोन मिला चाहे ना मिला, मैं तो नाटण लाग रहा हूँ। तो मेरा फाइनल डिसीजन यो ही है, अबॉर्शन करवाऊंगी तो करवाऊंगी। सारे उड़ जा रहे। हाँ माँ, ये सांझ होण ने गई, वे इब ताईं कोनी आए। प्रदीप धोरे फोन मिलवा ले बेटी। तो कह दे माँ, तेरा बेटा अड़े बैठा है। एक बात बताऊं? वा तमन्ना मन्ने कहंदी सुणी थी, अक वो झाड़ा आला ना दिन छिपे पाछे झाड़ा लगावैगा। 5 बजे तो वे गए सैं। दिन तो छिप लिया। तो और क्यूकर छिपेगा दिन? अरे इब झाड़ा आले तै के काम? के करेंगे वो झाड़ा आले इब? बालक हो जांदे होंगे माँ। बालक होए आए, खो दिए। इब किमे कोनी स्याण्यां धोरे। टेम पर किमे सोचा विचारा है कोनी, जी तो नाक की पैदर में चाली जांगे। ना, राख की चूटी दे देंगे, राख की चूटी तै के छोरे हो सैं। तो कोई ना माँ, इब आ जाएंगे जब उनने समझाइए या बात, मेरे तै कहे का के फायदा है? ना बेटी, के समझाण का फायदा सै? माँ, बना ली रोटी पानी? हाँ, रोटी पानी तो बना ली। भूखे गए थे भाई? गए तो खा के थे भाई, भीड़ घणी थी उड़े। के होया फिर, वो के बोले? हो जाएंगे बालक? भाभी, झाड़ फूक तै कदे बालक होया करे के, लेकिन या पागल हो रही है। जो टेम था वो काट दिया, इब सांप लिकड़ेगा, लकीर पिट्टे जाओ, के फायदा इन बातां का? इब तो इन्हें कदे मेरी सुनी नहीं। तन्ने सुनी थी भाई? ले। कितना समझा था तू? भाई। लेकिन तू भी इस बोड़िया गेल गेल मॉडलिंग करा है, बड्डी फिल्म में इसकी एंट्री होगी, फलाण होगी, धिक्कड़ होगी, वो होगी एंट्री, रोए जाओ थारे कर्मां ने। भाई, थम कह सको मन्ने सारे जने, थम कहा करदे ना, हर बार समझाया करदा मैं इसने, लेकिन कोनी मानी अगली। समझावे ने बेटा, तो आज ने यो दिन कोन देखणा पड़े। माँ। माँ, इनने किम्मे ना कहो। तो किसने कहूँ? सारी गलती मेरी है, मेरी वजह ते ही होण लाग रहा है ये सब किमी। इस तेरे भाई कानी देख, बरोबर की छोरी होगी, और जब तू इसका साथ ना देवे ने, तो तेरा भी आज बरोबर का बालक होंदा पांदा। माँ, जितने भी पाप करे हैं, उनका पछतावा मन्ने है। पर इब मैं हाथ जोड़ूं, मन्ने भी बालक चाहिए जो मन्ने माँ कह के पुकारे। मैं भी सुणना चाहूँ, चाहे कितने दिखा ल्या। माँ किसने दिखा दे तने इब? लास्ट टाइम अबॉर्शन करवाण गई जी, डॉक्टर ने साफ साफ शब्दां में कही थी, आगे खतरा है भाई, माँ नहीं बन सकदी। डॉक्टर तो तने झूठा लग गया और स्याणे सपने तने आज साच्चे लग गए हैं। माँ का के कसूर सा भाई, माँ ने तेरा बाप भी बुला दिया था, किसे ढाल पल्ला पड़ गया। कै बै आया तेरा बाप, कै बै समझाई गया, ए बेटी मान जाइए, मान जाइए, इब रोई जाओ भाई। फिर म्हारी तो कोनी मानी, अपने बाप की भी ना मानी से ना तो। खुद के हाथां ना अपने पायां पे कुल्हाड़ी मार रही है। कोई के करेगा, इब नू बता दे। भुगत लेगी। तू अपने कर सके है बेबे। मैं के कर सकूं? ज्यूकर तन्ने मेरे तो उम्मीद राखी थी, नुए मन्ने तेरे तो उम्मीद है। अच्छा, भगवान ने तेरी सुनी, तेरे ती औलाद का सुख दिया, जब तो तन्ने कदर कोनी करी। इब या झोली ना कित्ते पसार ले, कुछ हाथ पल्ले ना लागना तेरे। मेरे बेटे की नाम खोणी थी, उसका दीवा बुझ करणा था, वो दिया तन्ने कर। जिसे बोए है ना, उसे काटेगी अब तू, पूरी जिंदगी रोवेगी। मेरा हाथ में से जे करेगा जिब कर लूंगी, इब कर लेना है। मन्ने तो पोता चाहिए, दे दे नहीं इब। मन्ने उस टाइम कितना समझाया तेरे ती, लेकिन तन्ने मेरी एक नहीं सुनी। कही थी तेरे ती, थोड़े दिन के चोचले ही है, और वा तेरी मूवी भी कैंसिल होगी, जिस खातर तन्ने इतना बड़ा कदम ठाया। वो किसी आदमी ने ठीक कही है, धोबी का कुत्ता, घर का न घाट का। होगी ना आज, इब बना फिल्म, खूब मॉडलिंग कर, खूब शौक पूरे कर तेरे।